प्रणाम भोजप्रिय समाज। सुपरस्टार पावर स्टार के जोन रोज नया नया रिकॉर्ड बनावे के एगो रिकॉर्ड बा, उ जारी बा। रिकॉर्ड बनावे के रिकॉर्ड जी। पावर स्टार पवन सिंह जी के एगो गाना आई रहे, छलकता हमरो जवनिया ए राजा, जैसे कि बल्टी के पनिया हो। उ गाना ओ घड़ी जितना तांडव मचैले रहे, जितना बवाल मचैले रहे, उ गाना आज भी निरंतर बवाल मचा रहल बा। जौना के देन बा कि उ गाना की इतना प्यार दुलार मिलल, इतना प्यार दुलार मिलल कि उ गाना आज 400 मिलियन पार कर गइल बा। एगो गाना 400 मिलियन जाना, ये बहुत बढ़िया बात बा, बड़ी बात बा। ऐसे कि गाना तो बहुत सारा अवतारी सो, लेकिन 10 मिलियन 20 मिलियन में सिमट जाई, अधिक से अधिक 40-50 मिलियन। लेकिन 400 मिलियन गाना जब जाता व्यू ओकर, एकरा माने कि वो गाना में कुछ दम बा, वो गाना के वीडियो में दम बा, वो गाना के गायकी में दम बा। और जहाँ पावर स्टार के नाम लाग जाला, जहाँ पावर स्टार अपन आवाज़ दे देवेले जौन गाना में, वो गाना के जीवन बन जाला। तबे तो भोजपुरी समाज उनकर हर एक गाना के वैसे ही प्यार देवेले, वैसे ही दुलार देवेले। और भोजपुरी समाज से आग्रह बा कि ऐसे ही प्यार दुलार देत रही लोग, हर एक गाना के प्यार देवे के बा, आ अपन भोजपुरी समाज के नाम बढ़ैले रहे के बा। दर्शक लोग से आग्रह बा कि जे अभी तक ले चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, तो प्लीज़ ये चैनल के रुआ सब्सक्राइब कर ली। कहे कि भोजपुरी के तगड़ा न्यूज अगर देखे के बा तो चैनल से रुआ जुड़े के पड़ी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।